सेवा गुरुजी कितना दुख वाली खला मार सेवा गुरुजी कितना दुख वाली खला धोखावा के मार लिया घरवा गेलिया सेवा गुरुजी भैया देखलन मुआ मागोराय सेवा गुरुजी भैया देखलन मुआ मागो धोखावा के मारल गलियै भौजो घर गेलियै सेवा गुरुजी भौजो ठोकलन बाजारा के आर सेवा गुरुजी भौजो लन बाजारा के धोखावा के मारल गलियै मामी घरवा गेलियै सेवा गुरुजी मामे ढारे नैना मास लोर सेवा गुरुजी मामे ढारे नैना मास सेवा गुरुजी कितना दुखवा काला निरार सेवा गुरु धोखावा के मारल गलियै भौजो घरवा गेलियै सेवा गुरुजी भौजो लगैलन बाजारा के बाड़ सेवा गुरुजी भौजो देखलन बाजारा के धोखावा के मारल गलियै मामी घरवा गेलियै सेवा गुरुजी मामी ढारै नैना मास और सेवा गुरुजी मामी ढारै नमास धोखावा के मारल गलियै बोला घरवा गेलियै सेवा गुरुजी भोला लगैलन हमर बेड़ा आर सेवा गुरुजी भोला लगैलन हमर बेड़ा पहला में दया मंगरो दूसरा में चारा पहला में दया दूसरा में चर्चा सेवा गुरुजी भोला लगैलन मर बेड़ा पार सेवा गुरुजी भोला लगैलन हमर बेड़ा पार।